महादेव के घर में एक दिन चोर घुस गए। तो हमने के घर में तो घुसा है तो कम से कम चोर चोर हल्ला हुआ है तो कोई ना कोई जाग जाए है ना। लेकिन जब महादेव के घर में चोर घुस गई और महादेव इतना गहरा नींद में सुत गए कि कब कहाँ जहाँ के तहाँ सामान चोरी हो गए कुछ पता ही न चल। वो भांग पी के इतना सुत गया कि भांग पी के भांग आ गया है ना। गौरा माता छाती पर के रोबत रहे कि हाय रे दादा हमार कुल संपत्ति लूट गए। और महादेव के कहलन कि कितना निर्दयी है, इतना नींद से सुतल रहे कोई आदमी सुता है। और रोती है कहती है क्या हरि के तेनी दसताल हाथ नसीबा गुरु नीरा दया रे जा आरे जा आरे शिवा गुरु नीरा दया रे जा आरे जा हरे जा हरे जाना घरावा में चोरा पास जाना घरावा में चोरावा समय रे हाथ नसीबा गुरु निरा दैया रे जा। कहनी का कि हमारा घर में एगो संपत्ति हले लोड़ी से लौटी हले ओकरो ना छोड़ला। ए महादेव अब जब तू भांग खोजबा कि हमरा गौरा रानी बड़ी भूख लगल है त कहाँ से भांग दे हम, जब लोड़िए से लौटी ना हो पीस के कहाँ से दे हम। सभी को ताली पूरा पूरा एका चोरी ले चोरवा लोहिया सिलौटिया रे जा। बसहा बैल बांध देले रहली आ भरना दोरा में गौत देले रहली घास भूसा की खाइते। हे भगवान बिहने देखै तो वो बसा हुआ न मिले, लगा चोर बाबा करो चोरा के लेके भाग गई। कहानी उपिंदर चाचा के चाचा देखते रहिए लेकिन ओहू न देखले। कहानी का दूसरा चोरा वाले चोरा वाला और कहानी का और घर में जितना संपत्ति रहले सब कुछ एक एक बटोर के ले गए। कहानी का कि आही रे दादा गौरा माता करेजा फाड़ के रो बतावे कि आही रे दादा अब का हम खाई का पी, अब हमर घर में कुछ ना बचा है। अरे बाप रे बाप अब का करे। हारे तीसारा चोरा वाले चोरा सोने